सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गलवान घाटी में चीनी सैनिक के साथे होयल खूनी संघर्ष में 20 में से बिहार रेजिमेंट के 13 जवान शहीद होलन, जेकरा में 6 गो जवान बिहार के हथन। देश भर में लोग अलगे अलगे तरीका से कैलन गोसा के इजहार। जहां तहां फूकलन चीनी राष्ट्रपति जिनपिंग के पुतला तक कितने जगह पर चीनी सामान के तोड़ फोड़ कैलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल बुलैलन है सर्वदलीय बैठक। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 3,54,000 के पार पहुंच गया है। अब ले 11,903 आदमी के जहां मौत होलक है, वहां 1,86,000 से बेसी आदमी ठीक भी होलन है। दुनिया भर में कोरोना संक्रमित के संख्या के हिसाब से अपन देश चौथा नंबर पर पहुंच गया है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 6,940 तक पहुंचलक है। अब ले यहाँ 39 आदमी के मौत होलक है त 4,776 आदमी ठीक भी होलन है। पूर्व मंत्री रघुवंश प्रसाद सिंह, पूर्व सांसद पुतुल देवी, दिल्ली के स्वास्थ्य मंत्री सत्येंद्र जैन, आप विधायक अतिशी जांच में कोरोना पॉजिटिव पावल गए है। सभे अलगे अलगे अस्पताल में भर्ती है। देश में 960 कोविड आइसोलेशन कोच रेलवे तैयार कैलक है, जकरा में 503 दिल्ली में, 372 उत्तर प्रदेश में, 60 गो तेलंगाना में, 20 गो आंध्र प्रदेश में और 5 गो मध्य प्रदेश में है। आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कोयला खान के नीलामी शुरू करता। 11 दिन से रोजे बढ़ रहा है डीजल और पेट्रोल के दाम। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन है कि मनरेगा में साल भर में कम से कम 200 दिन होवे के चाहिए रोजगार गारंटी। महुआ विधायक और लालू यादव के बड़का बेटा तेज प्रताप के बनावल जा सका है राजद के तरफ से एमएलसी उम्मीदवार। टिकटॉक स्टार और बीजेपी नेता सोनाली फोगोट के थप्पड़ मारे के आरोप में गिरफ्तार कर गए, बाकी हिसार कोर्ट तुरंते उनकरा जमानत दे देला। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 82,74,587 तक पहुंच गया है। अब ले दुनिया भर में कोरोना से 4,46,390 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 43,33,411 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। चीन में कोरोना मरीज के संख्या फिर धीरे धीरे बढ़े लगल है। एकरा देखाई 1,255 घरेलू उड़ान रद्द कर देला, साथे साथे चीन में कई गो ट्रेन भी रद्द कर देवल गए। इजराइल चार्जेबल मास्क बनौलक है, जकरा मोबाइल चार्जर से चार्ज करल जा सके है। फ्रांस के राजधानी पेरिस में स्वास्थ्य कर्मी सभे कैलन विरोध प्रदर्शन। अमेरिका से हटावल गए कोलंबस के मूर्ति। उत्तर कोरिया और दक्षिण कोरिया के बीच तानातनी जारी है। गया जीबी रोड चौड़ीकरण के काम शुरू कर देवल गए है। 4 महीना में चौड़ीकरण के काम पूरा होए, ऐसा नगर निगम के लोग कह रहे हैं। जल जीवन हरियाली में अपन गया पूरे प्रदेश में अव्वल ऐलक है। गया जैन मंदिर में जैन मुनि सागर जी छुल्लिका दीक्षा प्रदान कैलन। अब कुछ खेल के समाचार। 36 ओवर के नया फॉर्मेट वाला मैच दक्षिण अफ्रीका में 27 जून से शुरू कइल जाए। मैक्सिको में 3 महीना बाद मुक्केबाजी शुरू कइल जाए। एशियाई युवा पैरा खेल 2021 दिसंबर में शुरू कइल जाए। फ्रेंच ओपन अब 21 सितंबर से शुरू होवे के उम्मीद है। और जहां तक मौसम के सवाल है, मानसून समूले बिहार में पहुंच चुका है। आसमान में बदरी उमड़ घुमड़ रहा है, पानी भी बरस रहा है। देश के दूसरों जगह पर मानसून पहुंचल है। और चले चले अपने सभे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है, कोरोना से बचे ले मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बिना काम के घरे से बाहर न निकलते। और एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।